सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज महालया है, माता दुर्गा के अगवानी के कैल जाए स्तुति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरात में कहलन, चिप हो या सिप, भारत में बनावल जाए। राहुल गांधी फिर कहलन कि वोट चोरी करके सत्ता में भाजपा आयल है, हमरा भी रहे पक्का सबूत। बाकी ऊ कोर्ट में सबूत पेश न कर रहलन है। मलयाली अभिनेता मोहन लाल के भेटाए दादा साहेब फाल्के पुरस्कार 2023। सुधा डेयरी के प्रोडक्ट पर दाम 1 रुपया से लेके 10 रुपया तक कमा देवल गेल। तेजस्वी यादव के सभा में फिन से मोदी के माय के लेल अपशब्द कहल गेल है। उन्हें तेज प्रताप कहलन है कि रोहिणी के आत्मसम्मान पर चोट पहुंचावे वाला पर चलत सुदर्शन चक्र। ओम प्रकाश जमुआर के लिखल किताब मगही के थाती के पटना में कैल गेल लोकार्पण। पुलिस मुठभेड़ में मारल गेल 1 लाख के इनामी हजारीबाग के उत्तम यादव। धनबाद रेल मंडल में कुड़मी आंदोलन के चलते कैकन ट्रेन के रद्द करे पड़ल, तब कैकन ट्रेन के रास्ता में परिवर्तन करे पड़ल। अमेरिका H-1B वीजा फीस सालाना 88 लाख रुपया कर दिलक है। यूरोप के कैकन हवाई अड्डा पर होल है साइबर हमला। राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू कल विष्णुपद में आके कैलन पिंडदान। वो लगभग 2 घंटा रुकलन। आज पितरपख मेला के अंतिम दिन है, उमड़ल है भारी भीड़। हार्ट अटैक से काम के दौरान आंगनबाड़ी सेविका उषा किरण सिन्हा के परैया के मराची में हो गए मौत। आओ, अब कुछ खेल के समाचार। भारत पाकिस्तान के बीच मुकाबला आज होकर मैच रेफरी फिर से एंडी पाइक्राफ्ट रहता। भारत के ऑस्ट्रेलिया 1-2 से हरा के सीरीज जीत लेला। सात्विक और चिराग के जोड़ी चाइना मास्टर्स के फाइनल में जगह बना लेलक। जूनियर भारतीय महिला टीम के कप्तान ज्योति के बनावल गए है। चल चले, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।